इंटरव्यू होइस होही, तो वो इंटरव्यू सेशन कैसे रहिस? मतलब का, मतलब वो छत्तीसगढ़ के संदर्भ में कुछ सवाल जवाब? और जब वो इंटरव्यू कॉल लेटर आथे ना, तो बड़ा गर्व फील होथे कि उतना बड़ संस्था जो दिल्ली में ओकर कैंपस है, वहाँ जाए के आप ला मौका मिलत हे। 150 करोड़ के जनसंख्या में अगर 30 करोड़ स्टूडेंट हावे, ओमा अगर ए साल 2700 झन मन इंटरव्यू दिस, तो वो 2700 झन में आप हव, तो बहुत बड़ गर्व के बात। और आपके पहला ही इंटरव्यू में? हाँ, मोर पहला इंटरव्यू। तो इंटरव्यू मोर पहला रहिस, तो मोला अभी भी याद है, 5 जनवरी के मोर इंटरव्यू रहिस। तो ओला रैंडम बुलाया जाथे, जैसे कंप्यूटर सेलेक्ट करथे, ओकर हिसाब से बुलाया जाथे। डिटेल में जाऊँ तो पांच मेंबर रहिस मोर इंटरव्यू बोर्ड में। रिटायर्ड लेफ्टिनेंट जनरल राज शुक्ला सर, वो ह चेयरमैन रहिस मोर बोर्ड के, और चार झन एडवाइजर बोलथे ओला, जो अलग अलग फील्ड से आए थे, ओकर बारे में हमन ला जानकारी नहीं रहा। बाकी चार झन और ये टोटल पांच झन। अब क्वेश्चन ह मोर, जैसे आप बोले, छत्तीसगढ़ के ऊपर एक मैडम ह मोला पूछिस। वही समय हमर यहाँ नक्सलिज्म के बहुत चलत रहिस ना, सरेंडर होत रहिस हे, इनकाउंटर होत रहिस हे। टारगेट फिक्स हो चुके रहिस कि हमको 31 मार्च तक 31 मार्च तक खत्म। ओकर ऊपर एक झन मैडम ह मोला लगभग 5 मिनट क्रॉस क्वेश्चनिंग करिस। अच्छा, 5 मिनट तक? 5 मिनट तक। मतलब वो मैडम ह वैसे ही इंटरव्यू बहुत, कितना देर तक चलथे इंटरव्यू? मोर इंटरव्यू है ना, 35 मिनट चलिस। 35 मिनट में 5 मिनट ये 5 मिनट, हाँ, करंट अफेयर्स में। और बाकी जो मोर चेयरमैन सर रहिस राज शुक्ला सर, वो ह, जैसे हमन बोलथन ना, वो अमृत काल, तो अमृत काल के बारे में पूछिस। वो ऐसी मजाक करिस मोर से, अमृत काल वाकई में आगे है या ऐसी बस बात करे जाथे ऐसे करके। आप बताओ क्या सोचते हैं ऐसे करके। चेयरमैन सर शुरू करिस, फिर दूसरा मेंबर मैडम रहिस हे, लेडी मेंबर, वो ह नक्सलिज्म के बारे में बात करिस। ओकर बाद मैं बैंक में नौकरी करें, जैसे मैं बताया, लगभग 8 साल। तो तीसरा जो मेंबर रहिस हे, वो ह मतलब बैंकिंग के ऊपर क्वेश्चन करिस, जैसे आजकल साइबर फ्रॉड होथे बहुत, डिजिटल अरेस्ट वगैरह होथे, वो सब के बारे में कि बैंक काय करत हे वो सब ला रोके बर, ऐसे करके। तो वो 4-5 मिनट ओकर ऊपर बात करिस। जो चौथा मेंबर रहिस हे, मोर इकोनॉमिक्स सब्जेक्ट है ग्रेजुएशन में, तो इकोनॉमिक्स से related reserve bank of India के बारे में, ऑलिगोपॉली एक टर्म होथे इकोनॉमी, ओकर बारे में पूछिस, कंज्यूमर सरप्लस, ऐसे कुछ कुछ टेक्निकल चीज पूछिस इकोनॉमिक्स से रिलेटेड। और फिर जो पांचवा मेंबर रहिस हे, वो मोर ऑप्शनल सब्जेक्ट के ऊपर पूछिस, मोर ऑप्शनल सब्जेक्ट सोशियोलॉजी। तो सोशियोलॉजी के ऊपर पूछिस कि हमर देश इतना डाइवर्स कंट्री है, तो जो काय करना चाहिए कि क्लैश मत हो, जो अलग अलग ग्रुप एक दूसरे से लड़ना झगड़ना होत रहिथे, वो कम हो जाए, ओकर बर काय करना चाहिए, ऐसे करके पूछिस।